गलबानी हमरा साथ रहबा नेता बना देम तो है के नेता। सही में। राम राम मुखिया जी। अरे आबा आबा कहा। मुखिया जी रउरा से एक विनती बा, उम्मीद बा कि पूरा हो जाई। हाँ हाँ कहा। हमार बेटा शंकर राउर बेटी से बहुत प्रेम करता और ओकरा बिना उ जी ना पाई। यही खातिर हम राउर बेटी के हाथ मंगेनी। अच्छा तो वही साहब के बाप हुआ का? यही सिखला अपना बेटा के अमीर लोगन के बेटी से प्यार करा और गरीब से अमीर बन जा, यही चाहत हुआ ना तू लोगन? जब एक माँ अपना बच्चा के दूध पियावेला ओकरा अंदर अमीर गरीब के लालच ना होला त का उ प्रेम ना होला? प्रेम तो ऐसा चीज बा कि पत्थर में भगवान पालेला। प्यार तो ईश्वर के देन बा। प्यार के बिन हमरा लगे मत बजावा, ना तो ऐसा डसम ना तू बचबा ना तो हार बेटा। जैबा धक्का मार के निकाल दे, जाके अपना लाडला के समझा दियो। ई जन्म देखा सात तो जन्म में गौरी कब्बो ना मिली, कब्बो ना।